उच्चतर माध्यमिक विद्यालय के इस सभाखंड में उपस्थित हमारे झुलावाड़ी ग्राम पंचायत के सरपंच साहिबा आदरणीय मनीषा बे संजय भाई जिला पंचायत के माननीय सदस्य श्री नानजी भाई बामनिया जी हमारे विद्यालय के आदरणीय आचार्य श्री आरिफ लाखाला सर विशेष रूप से हमारे निमंत्रण को सम्मान देते हुए हमारे बीच पधारे हुए हमारे दीव और उना के आसपास के हमारे साहित्य प्रेमी कवि पैकी श्री मानसिंह भाई बामणिया श्री हर्ष पंड्या जी और दीपक वैश्वानी जी साथ में हमारे बीच तबस्सुम लाखावले जी भी मौजूद हैं हमारे दिव के राष्ट्रपति शिक्षक पुरस्कार से पुरस्कृत प्रतिभा बहन और हमारे विद्यालय के गुजराती भाषा के अध्यापिका श्रीमती पीयू धोकिया जी भी उपस्थित हैं विद्यालय के सभी शिक्षक दल प्यारे विद्यार्थी और मीडिया से पदर हुए हमारे परम मित्र शकील भाई काशवाणी जैसे कि आप सब जानते हैं कि भारत सरकार के जल शक्ति मंत्रालय के दिशा निर्देश में 16 अप्रैल से 30 अप्रैल तक जल शक्ति अभियान का आयोजन किया गया है और विभिन्न विभागों के साथ साथ विद्यालय में भी जल शक्ति अभियान को बहुत ही उत्साह के साथ मनाया जाता है उस संदेश के साथ मनाया जाता है बुन है कि हर अनमोल हमारे विद्यार्थियों में यह संदेश पहुंचे और विद्यार्थियों के माध्यम से घर घर गांव-गांव तक शहर शहर तक यह संदेश पहुंचे कि हमें के रन, हमें अभी जो बारिश जून महीने में, में शुरुआत होगी बारिश की हर बुन को बचाना है और इस देश को जल संकट न आए इसके लिए हमें चिंता करनी है आइए इस कार्यक्रम की शुरुआत के पूर्व उपस्थित सभी गणमान्य अतिथियों का हम स्वागत गीत के साथ स्वागत करें प्रस्तुत है स्वागत गीत और प्रस्तुत करने जा रहे इसी विद्यालय के विद्यार्थी स्वागत गीत जोरदार तालियों से हम स्वागत गीत के लिए मंच पर आमंत्रित करेंगे દીવમાં સરકારી ઉચ્ચતર માધ્યમિક શાળા જળ જળસંચય અભિયાન અને વિશ્વ પુસ્તક દિવસ નિમિત્તે કાવ્ય પઠન સમારોહ યોજાયો દીવના બુચવાળા ઉચ્ચતર માધ્યમિક શાળામાં કાવ્ય પઠન સમારોહ યોજાયો જેમાં મહેમાનોનું શાબ્દિક સ્વાગત બાદ દીપ પ્રાગટ્ય અને સ્વાગત ગીત રજૂ કરાયું ત્યારબાદ મહેમાનોનું પુષ્પગુદ્ધિ સ્વાગત કરવામાં આવ્યું આ પ્રસંગે શાળાના આચાર્ય શ્રી આરિફ લાખાવાલાએ મહેમાનો સ્વાગત બાદ પાણીના મહત્વની વિસ્તૃતમાં માહિતી આપી પાણીની એક એક બુંદ કેટલી અનમોલ છે તેના ઉપર ભાર મૂક્યો ત્યારબાદ પુસ્તકો ભેટમાં આપનાર શ્રી માનસિંહ બામણિયાનો આભાર માનવામાં આવ્યો ત્યારબાદ જળસંચય અભિયાન વિષય ઉપર વિદ્યાર્થીઓની વક્તૃત્વ સ્પર્ધા યોજાઈ કાર્યક્રમનું સંચાલન સિનિયર શિક્ષક શ્રી મનીષ માઠ દ્વારા કરવામાં આવ્યું અભિયાન અંતર્ગત આજે આપણી શાળાની અંદરમાં જે કાર્યક્રમ યોજવામાં આવેલો છે તે કાર્યક્રમમાં અત્રે ઉપસ્થિત જોલાવડી ગ્રામ પંચાયતના સરપંચ શ્રીમતી મનીષા બહેન વણાકવાડા જિલ્લા પંચાયતના સદસ્યશ્રી નાનજીભાઈ एजुकेशन विभाग में थी बता रहे लगा श्रीमान मानसिंह सर कवि तरीके विविध स्तरों थी बता रहे ला एडवोकेट शंकर शिक्षक कवि एवा हर्षद भाई पंडिया व्यापारी वर्ग में थी बड़े जाति पाक पेशवानी साइड थी तेमाज श्रीमती तबशुमला कावला अत्रेष्टेट ઉપર બિરાજમાન અમારી શાળાના પણ બે શિક્ષકો શિક્ષકો પણ કવિ હોઈ શકે છે જેનું ઉદાહરણ જલવંત આપણી સામે જ છે દીપકભાઈ શ્યામભાઈ હર્ષદભાઈ પંડ્યા જે પોતે પણ એક શિક્ષક છે તો શિક્ષક પણ એક કવિ હોઈ શકે છે તો આપણે પણ જાણીએ છીએ આપણી શાળાની અંદર માં પણ શ્રીમતી પ્રતિભાબેન જેમણે તો કઈ પોતાની પ્રતિભા બતાવવાની કે મારે કંઈ બતાવવાની કંઈ જરૂર નથી પોતે કાવ્ય પ્રતિભા નામનું એક મુખ સંગ્રહ પણ બહાર પાડેલું છે કેટલા વર્ષ પહેલાં તેવા આપણા શાળાના એક નોમિનેટેડ કવિ કહેવાય એવા પ્રતિભાબેન તેમજ અનનોમિનેટેડ કહેવા આપણા સાહિત્યકાર શ્રીમતી પીયુબેન પણ કે જે પણ વારે વાર ઘણી કવિતાઓ પોતાની રીતે લખે છે આ સમગ્ર સ્ટેજ પર બિરાજમાન વ્યક્તિઓ તેમજ અમારી શાળા પરિવારના દરેક પ્રકારના શિક્ષકો સારા પરિવારના આપણા વિદ્યાર્થી ભાઈ આ આસોનો હું આજ રોજ આજના કાર્યક્રમમાં સારા પરિવાર તરફથી આદરથી ગાલકામ આદિ સ્વાગત કરું છું આ तो मेरा नाम परमार दिव्यांगी महेश और मैं बारहवीं कक्षा में अभ्यास कर रही हूँ और मैं आपके सामने कविता प्रस्तुत करने जा रही हूँ जिसका शीर्षक है मैं मैं पहले मैं प्रवाहित नदी में था अब तालाबों में पहुंच गया कि पहले मैं प्रवाहित नदी में था अब तालाबों में पहुँच गया तालाबों से कुएं में पहुंचा अब बोतल में सिमट गया जब खूब लबालब भरा था मैं मन चाह इस्तेमाल किया कि जब खूब लबालब भरा था मैं मन चाह इस्तेमाल किया याद करो जब तुमने मुझको बिना मतलब के बर्बाद किया बिना मतलब के बर्बाद किया मैं तरल स्वर्ण हूँ याद रखो कि मैं तरल स्वर्ण हूँ याद रखो जरूरत मात्र निकालो तुम धरावासियों गौर करो मैं जल हूँ मुझे बचालो तुम थोड़ा तुम मुझे बचाते हो बर्बाद कहीं ज्यादा करते हो कि थोड़ा तुम मुझे बचाते हो बर्बाद कहीं ज्यादा करते हो कभी मिलो और कारखानों में मेरा दूर उपयोग मेरा करते हो यूं गाड़ी मोटर धुलते हो मेरी लागत का ध्यान नहीं यू गाड़ी मोटर धुलते हो मेरी लागत का ध्यान नहीं बड़े बड़े आयोजनों में करते मुझको बर बाद सभी बर बाद सभी पानी मुफ्त में आता है मन से भरम निकाल दो तुम कि पानी मुफ्त में आता है मन से भरम ये निकाल दो तुम ये धरावासियों गौर करो मैं जल हूँ मुझे बचा लो तुम तुम चाहोगे तो मेरा भी अस्तित्व बना रहेगा कि तुम चाहोगे तो मेरा भी अस्तित्व बना रहेगा हर पीढ़ी का इंसान तुम्हारा शुक्रगुजार गुजार रहेगा तुम्हारा शुक्रगुजार गुजार रहेगा मेरे बिन एक दिन भी नहीं रह सकोगे तुम कि मेरे बिन एक दिन भी नहीं रह सकोगे तुम बगैर मेरे तुम्हारा क्या होगा अगर एक एक बचा लोगे तुम तो कल सबका स्वर्णियम होगा स्वर्णियम होगा मैं जल हूँ मुझे बचा लो तुम मैं तुम्हारा कल हूँ मुझे लो तुम मुझे लो तुम थैंक यू